दिल गरम, दिमाग गरम, सबसे बड़ा हिंदू धर्म। बोलो ना, बोलो ना, क्या किया? हो गया, यही कह के वानी को विराम देना चाहता हूँ। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरव आप मन के राजा छत्तीसगढ़िया। ठीक है। आज मैं आप मन ला आए हूँ ग्राम तेंदुआ में, जहाँ क्रिकेट के ओपनिंग मैच होवत, मतलब फुल मस्ती, फुल क्रिकेट। और कई झन यहाँ अपन आप मन के विराट कोहली समझाथे। मैं आज यहाँ थोड़ा सा लेट से आया हूँ, ओकर बर दिल से सॉरी। Sorry, sorry. तो आज के ब्लॉग में हमन मन देखबो कि तेंदुआ में क्रिकेट के का माहौल है, कैसे चलत है सब चीज ला। तो वीडियो ला छोड़ के जाए के गलती मत करहा, और वीडियो ला लास्ट तक जरूर देखा, और नहीं देखी ओकर समझ रहे हो? जानत हो ना फिर। चलो चालू करते हैं। देख सकते हो संगवारी हो कि तेंदुआ में कितना माहौल है, क्रिकेट के क्रेज ही अलग है भाई। चाहे गांव में होए, चाहे शहर में होए, चाहे कोई भी सिटी में होए, चाहे कॉलोनी में होए, घर में भी क्रिकेट खेलते हो, में भी इतना माहौल, मतलब क्रिकेट के अलग ही क्रेज है भाई इंडिया में। इंडिया में क्रिकेट ला एक धर्म की तरह माने जाथे। अच्छा। तो मोला ये जानना रहिस हे कि मतलब यहाँ मैच होवत हे त पर मतलब खिलाड़ी मन कतना कतना पैसा दे? 700-700 रुपया। 700-700 रुपया? तो मतलब एके साथ देना रहिस हे कि थोड़ा थोड़ा? अबे साले। शर्मा के टूरी देखे ल जाबे, तोला रिजेक्ट मार दी। क्या बात कर रहे हैं? एको झन गर्लफ्रेंड हवे कि नहीं तो? आतंकवादी की प्रेम कहानी नहीं होती। तो संगवारी हो, एती बर पूरा मैच ह चलत हे, अउ ए हरे हमर विशेष अतिथि बोलथे तेकर, एमे पोस्टर भी लगे हे, रामा तेंदुआ प्रीमियर लीग सीजन 2, अउ उतना झन के मतलब स्पॉन्सर हरे, काकर काकर हवय देख सकथो तुमन ह। थोड़ा पॉज करके देख ला वीडियो ला। बाकी ये देख सकथो पूरा विशेष अतिथि मन ए जग बैठे हो, ओती बर देखो कतना भीड़ हवय। तेंदुआ में मतलब दूसरा सीजन में ही मतलब इतना क्रेज होना मतलब अपन आप में एक बहुत बड़ी बात हरे। चॉकलेट के नाम सुन के तरह तरह के लइका मन आवत हे। अभी इंडिया में जो सबसे फेमस गाना चलत हे, वो वाला गाना ला अभी सुनाना चाहत हे। का नाम है? परी, परी बाबू। वो परी बाबू एला काबर किथे ओला, तो ये गांव वाला मन ही जानी हो, एकर दोस्त मन ह। अच्छा। चल परी सुना यार। गिरीश का गाना सुनेगा? हाँ, सुना ना, सुना ना। हाँ, बोलो ना, बोलो ना, क्या किया, गुप्पुल धर के ले गया। ले बेटा, झन फैन बन के देख सकते हो, ये देख। ये क्या हो गया? आज मैं कह रहा था, फिर मैं नहीं खेला भाई तुम्हारे साथ, तुमन बेकार आदमी है। बड़े खतरनाक लोग हैं। तोला काबर नहीं खिलावत? क्या बोलूं मैं इस पे? मोला नहीं खिलावन किथे गा। काबर नहीं खिलावत? ज्यादा खेलथा जैसे कि। क्या बात है। खेलबे त पूरा टीम वाला मन ला पीछे छोड़ देबे। सबो ल उखाड़ देतेंव मैं। क्या बात कर रहे हैं कि ये शेर बूढ़ा जरूर हो गया है, लेकिन शिकार करना नहीं भूला। अरे संगवारी देख सकते हो पूरा बैट्समैन वाला टीम मन है कैसे। मजा आ गया भाई। भाई इतना रन पड़त हे, कैसे लगत हे? बढ़िया लगत हे। का लगथे, जीता कि नहीं तुमन मन हा? फुल जोश में है, हाउस the जोश। हाय सर। गजब बेइज्जती है। इमन मन मोला पहचानत नहीं होही ना थोड़ा अभी, है ना। इमन मन पूरा विशेष अतिथि मन है, देख सकते हो संगवारी हो पूरा। इकर मन के तो अलग ही है। कैसे लगत हे जी मैच हा? बहुत बढ़िया, मजा आत हे। इतना सारा ट्रॉफी, चार ठो ट्रॉफी, इतना बड़े ट्रॉफी तो आप कभी नहीं देखे रहे होगे। एक बार ये पूरा दर्शक मन हा, कैसे लगत जी मैच हा? मजा आवत हे? फुल मजा आत हे, फुल मजा आत हे। ए दे हाय कहत हे। मोला मिले हे दू झन क्यूट क्यूट लड़की मन हा। ठीक है। 26 जनवरी में डांस करत हो कि नहीं? ए गुइया, ए गुइया, ए गुइया रे, अंतस मा रंग रंग घोर दे। क्या हो गया तुम्हें? छुनुर छुनुर पैरी बजा दे गुइया रे। मस्त एकदम प्यारा स्माइल देता। मोर गाना सुन के इतना बुरा लगिस मोर गाना कि वो मोर तीर ले ही भाग गए होती बस।